होई आत्मय राम परामा सचित् सुखधनधा गुरुसाक्षात् पर ब्रह्म अखिल व्यापुनी उर नासि कीर्तिरूप अससि गायत्री अनन्तनारायण यदुपति जन उद्धरतीया नाम जगत् अनादि खे रुनिकेला स्वरूपाला षड्रिपुसङ्गे सुखदुःखीत सुखि अहं नशा उत्तराय लीनाज्ञानामृतपादाय विदिहरिहरा ऐक्यपानीया दत्तात्रेया बाहुनि अदुर्मन दुर्बल जना खलवळुनीये प्रे मातापाना स्वामी समर्थ सद्गुरुराणा माय आमारुदय भजे क्रान्ति द्वैत विस्मृतिनाशीत गुरुस्साक्षात् पर अखिल व्यापुनी उरलासी ब्रह्मानन्दम् परमसुखदम् केवलम् ज्ञानमूर्तिम् द्वन्द्वातीतम् गगनसदृशम् तत्त्वमस्यादिलक्षम् एकम् नित्यम् विमलमचलम् सर्वधी साक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै गुरवे नमः महागणाधिपतये नमः श्रीकुलदेवताय नमः श्रीगुरवे नमः श्रीस्वामी समर्थमहाराजाय नमः पूरे अनुसुयात्मज, अनुसूयात्मज श्रीदत्तात्रय आरती अवधूता सिद्धमुकुटमणि ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महर्ता, रणिपादुका कटिमेखला चटामुकुट माता श्री पुराणपुरुषोत्तमात्मा धरिे अगणित अवतारा श्रीपाद श्री

मुकुटमणि ब्रह्मज्ञानी सुरनर ब्रह्महर्ता श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त श्री त्रम्बकेश्वर महाराज की जय गंगा गोदावरी माता की जय सदगुरु परम पूज मोरे की जय श्री स्वामी समर्थ गुरु की जय भारत माता Easy.